तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, नया ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत हवय। अउ अभी ये देखवत हवय संझा के 5, कै बजत हे यार? 6 बजत हे टाइम। बेबो के बर्थडे पार्टी में, बेबो बर्थडे आज संगवारी हो, ओकर बर्थडे में जाबो, खाबो। अउ अरे, कस्टमर मोर एको 2 हजार कमाही का? फोन पे मारन गौटिया। वो देख, फोन पे करवाए, मोर बोहनी करवाए आत हे अभी संझा टाइम में। अउ हरे मोर दुकान, जानते छावा। अउ हरे मोर महल। बोला बताए कर रहा। त चला संगवारी हो, मिलथन, एकर काम बुता ल पहली निपटा देथन। ए हरे बेबो मन के घर, फइका देवाए हवय, अउ कहूँ नहीं दिखत हे। देखा, देखा, का का बनात हे बाबा। अब बेबो कहाँ हे? बेबो मन, ए दे, ए दे बेबो तैयार नहीं होए हवय, एकर आज बर्थडे हे, तभो ले सब झन एला हैप्पी बर्थडे बोला संगवारी हो, कमेंट में बतावा हैप्पी बर्थडे कहिके। अउ ए दे डेकोरेशन होए हवय, अउ कलरफुल एको ठा लाए नहीं हवय, सब सादा सादा फुग्गा हे। एती फूल अउ दिया रेडी हो गए हे। अउ बेबो, केक वेक लाए हस के नहीं रे? अरे, ए मन के नवा घर, उद्घाटन नहीं होए हे अभी घर के। उद्घाटन करही त अउ पार्टी दिही, है ना रे? वो दे मेकअप उधड़ गे हवय, अभी पूरा लिपा पोती करके आही अब बेबो ह। अब वो कहाँ हे पम्मी? ये दे पम्मी, ये दे। हेलो गाइस करे। गाइस, हाँ, गाइस के स्पेलिंग बताओ। नहीं पता जी। ये दे। कुछु नहीं जाने संगवारी के मन। भैया भाई के बेइज्जती कर देथस का। अब केक वेक लाए हे कि नहीं? लाए, दिखाओ का? कै सौ रुपया वाला केक हे बेबो के, देखाथन, चला संगवारी हो दिखाऊं का। रुक जा, मुझे लगान दे, लेके आ। वो इसमें दिखा दे। चला संगवारी हो, देखाथन केक ला, देखात हवय। आगे तुषार, कुछ बोल, बोल, बोल। मेरे पास कोई अल्फाज नहीं है, मुझे माफ कर दिया आप लोग। बोल ना बे। मेरे दीदी के बर्थडे में आया हूँ, बोल देना। मेरे दीदी बर्थडे में आया हूँ। तो दीदी कौन है? हैं? बेबी। बेबी? कौन सा केक बता? ये दे, आगे हवय केक। अउ नाम वाम नहीं लिखे हे, अउ सब आगे हवय दे मा, कार्टून मा। कई खतरा। ठीक है, 250-300 रुपया के केक मैं बता देत हूँ पहली ले अंदाज के, है ना? कैसे जान रखे दे? तुषार आगे हवय, केक कटा गे होही त मोर खाए के ले सब झन खा दिही कहिके, है ना तुषार? अभी आगे हूँ मन तैयार होथे। और फैमिली वाले क्या थे? अरे आगे पोरथीन, हमर पोरथीन काकी। जय जोहार संगवारी हो, कना वो? जय जोहार का। जय जोहार का। हाँ, सब झन पाँव परा मोर कदे। बड़े हो सब ले, तुमन ले कदे, देखइया मन ले कदे। तै कैसे पाँव परा सब ले? गाँव के रहे? नहीं। वो कोन हे यह तोर? दाई। बड़का दाई? हाँ। हाँ। कैसे बना? पंखा चालू कर यार, गरमत हे। एकर तो हवा नहीं आ। अरे बेबो के नवा ड्रेस अउ पार्लर वाला का यार पैंट हे, पार्लर पैंट। हाँ, हाँ। बेबो के नवा ड्रेस आगे, करिया वाला चिक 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 कर रहा है। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। आज बर्थडे तो इतरा ले। ए दीदी करा काठी, हैप्पी बर्थडे लिखाए हवय, लेबल लग गे हे करा। ओकर बा केबीसी वाला मस्त सीट लगे हे, टेबल हे, एकरा काठी आगे। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। देखा संगवारी हो, कई घंटा में तैयार होत हवय। ये दे। बस लिपस्टिक लगाना बचे हे। आधा घंटा हो गिस हवय। अरे बिचारी मन कतका टाइम के आए हवय। एक झन लुकात हे किरण ह। ये तो बस लिपस्टिक लगाना बचे हे। तैयार नहीं होए हवय। कै साल के होबे बेबो? मैं 15। 15 बछर के होगे। 5-6 साल बाद बर बिहाव ला कर देबो। पहली बार तो कले डोकरा हो जाबे। अरे करबो ना, हमन ला का हे, हमन ला एक से एक डौकी मिल जाही ना। एती देखना ता, ये तो देखा संगवारी हो, पेंटरम लगा के बेबो ह तैयार होके हवय। अउ लिपस्टिक लिपस्टिक पोता गया है। आना। अब फोटो ले बर कहत हे, इतने टाइम 8:30 हो गए, अभी ले तैयार नहीं होए। चल, मामी पहुंच गए हवय झरनहीन। हाय गाइस, कदवा। चला ठीक है। अम्मा आगे हे। का लगा हे तुषार आँखी में? कोयला। कोयला ला? बेबो ल कोयला लगा हे कहत हवय। अब बढ़िया दिखिस, नीला नीला। चलो, ये सरखोहिन पहुंच गई है। हाँ, देखा। अच्छा, देखा, मोमबत्ती लगात हवय। एला ना, एक कर सब वो मसाला निकलथे ना, ते ह ईच म पड़थे जाने, ऐसे कर, ऐसे देखा, ऐसे कर, जितना मसाला जाही ते एती जाही, समझ गे? नहीं तो ओमा के झरथे ही में पड़थे। उसने करे कर संगवारी हो, तुहू मन एदे देख ले रहा। सुरसुरी निकलथे ना, तो मसाला झरझर झरझर गिरथे, ते सब के में पड़थे, बीच में करिहा त एकरा। अब बेबो हो गए हवय तैयार, अउ एदे हथियार हवय एकर, काठी भर्रस भिरिस। अच्छा। बेबो, तोर आज बर्थडे त कैसे लागत हे? अच्छा, ठीक दुनो लागत हे। बस ठीक लागे। जिंदगी झंड हो गई। अरे, कहना क्या चाहते हो? जिंदगी के एक साल अउ कम हो गए तो। हाँ, तो। जिंदगी झंड नहीं होय हवय। अभी ये वाला गिफ्ट है स्पेशल वाला बेबो ला। पहला कैंडिडेट आ गया हवय। ओहो, मोर नातनी करे, I love you करे। करवा दे। अरे, बरकत। पता है मेरे को। अम्मा पहुंचे। ऐसे ऐसे कर करके खिंचा गया। पार्टी दी, पैसा पाँच है। मोमोज खवाही। हाँ। मोमोज बेकार है, मोमोज मजा नहीं आया। हाँ, तो का खवाही? गुपचुप ना, ना, ना। ठीक है। देखो, देखो, बेस्ट फ्रेंड है मैं। देखो, बेस्ट फ्रेंड, my bestie. अरे, पहुंचे हवय। मैं वीडियो बना, फोटो ले देखो। बीच में पूरा आगे तुषार के बेइज्जती कर देथे देखो। चला देवा गिफ्ट वाला हो, झर्रा देथे। देखो का गिफ्ट दी, मम्मी का गिफ्ट दी, देखा। Happy birthday. वाह, 200। नकली नोट है। नकली नोट है। नकली नोट है। ले चल, चलाने वाला फर्स्ट करके। देखा है, और यहाँ काटे हो, काहे हो, डब्बा वाला है। टॉफी बाइट। बाइट। ये दे, नकली नोट मिलिस हे फोटो। हाँ, 10-10, 20-20 के चिल्लर मिले हैं, 50-50 के नकली नोट मिले हैं। अच्छा, तुम्हारे तो उठाई। उठा, उठा, ऐसी साइड में करा। ऐसे, उधर आना, पीछे, पीछे। मेरे नाम से बोला था। हाँ? वही नाम से बोला था। Happy birthday to you. तेरे नाम से तो ऐसे ही होके करा, साइड में करा। ठीक है, ठीक है। थोड़ा सा इधर दे बावड़ा, प्लीज। ठीक है। ऑडिटोर के डेबन हैं। ले रे मेरी फ्रेंड, कदे आलू डेरी। तुषार रिसा गे रहिसे, नहीं दिस मोला खाए बर। सहेलियों ना, सहेलियों ने साग। चल, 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 चल। बस, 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 ऊपर चल रहा है। सब फटाका खतम, मतलब फुग्गा। नहीं। अरे, दारू वारू सब के व्यवस्था हे। अउ सहेली ये दे देथे नाश्ता पानी सब झन ला। हम ब्रेड पकौड़ा, आलू गुंडा काट के रखे हैं, मिक्सचर देला। तुषार खाही मोर बर्थडे केक ला। तुषार मोर केक ला खात हस तैं यार। हाँ, देख। बर्थडे के मिक्सचर हे, मिक्सचर हे अउ ब्रेड पकौड़ा हे। मामी वो दे अउ ऑफर करत हे, मिक्सचर खा ले। त खाबो। चलो। त संगवारी हो, बेबो के बर्थडे हो गिस हवय अउ नाश्ता वगैरह सब चीज खा डरे हमन, देखे तो हवा आप मन। तो फोटो शूट वगैरह करवात रहिसे। बाय बाय, टाटा, गुड नाइट। मोर वीडियो बने हवय तेला लाइक, कमेंट, शेयर कर। जस्ट लाइक कर दिया सब। तो चला संगवारी हो, वीडियो में नवा रहिहा तो सब्सक्राइब कर दिहा, अउ शेयर कर दिहा, लाइक कर दिहा, कमेंट कर दिहा। मिलबो नेक्स्ट वीडियो में, इसमें आज जात रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।